संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे रविवार, त रविवार हरे तो मैं अभी लगातार होली के सेती हमर मन के 3 दिन के छुट्टी रहिस संगवारी हो, तो ओकर उपयोग देखो मैं कैसे करत हूँ, है ना। आज हरे रविवार, तो रविवार के सेती मैं हा लगातार अभी जे दिन ले घर में रेहेंव ना, ओ दिन ले सिलत हवं ब्लाउज। ए दे, का हरे बेटी? ए रंग हरे वो करे खरे दे। दे, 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 मार करे। मार करे बेटी दे, हाँ, दे। दे ना मम्मी, लिपस्टिक नो हरे। ए दे। तो अभी मोर इही बुता चलत संगवारी हो, ए दे देखो, अभी मैं हा लगभग के ठन, चार ठन ब्लाउज सिल डरेंव, अउ लगभग मोला 10 वस ठन अउ सिलना हे, काबर कि माँ के ला भी सिलना हे, अउ हो सकथे ते का ठन भाभी के ला भी सिलहूँ, है नी, तो ओकर सेती अभी मोला लगभग 10 वस ठन अउ सिलना हे। अउ जो आसपास के मन साड़ी दे रथे ना, मतलब घरोधी मन साड़ी दे रथे, ओ मन ला भी मोला सिलना हे। तो चलो संगवारी हो, आज बने रहो। अउ संगे संग मा आज मैं जाहूँ, स्टूडियो भी जाना हे मोला, तो एला मैं केवल काटहूँ बस, ओकर बाद नहाहूँ खोरहूँ, ओकर बाद मैं हा स्टूडियो जाहूँ। तो बने रहो संगवारी हो। अउ स्टूडियो कहाँ के जाहूँ, तो खर्रा पाटन के, है ना। तो बने रहो हमर आज के वीडियो में। ये लड़की हा मोर सिले ल नी दे, देखो ए दे। नाप डरेंव बेटी तोला रे। के फीट हस बता? के फीट हस वो? के फीट हस? नाप डरेस? हाँ, हो गे, दे अब। दे रानी दे। दे ना माते, तब तो सिलहूँ तोरो बर। तोर बर का सिलहूँ बता? आय तिया। दे ना माते। दे ना मैया। धर ले वो, ले तो माँ ओला ओती डहार दे। आना वो, आना। आना वो, आना, आना, आना। दे ना बेटी, दे ना रानी। हाँ दे। हाँ। अब सिलत हँव, जा ते घूम के आबे, जा खेल के आबे, बूता कमा के आबे, जा बड़ी माँ घर ले बूता कमा के आबे, जा। जा ना रानी। माटी फेंके ल कहत रहिस, जा गिट्टी डोहार के आबे, ओला दे, ओ लिपस्टिक नो हरे, ओला दे, नोए लिपस्टिक नोए। दे। संगवारी हो, अभी मैं हा ना जितना भी साड़ी सिले हों ना, सब साड़ी में देखो अइसने अइसने पैटर्न के हे, मतलब पीछे में अइसने डिजाइन अउ आस्तीन में अइसने डिजाइन हे दे। अभी पूरा इसी ट्रेंडिंग में चलत हे। का हरे बेटी ओहा? का हरे रानी? स्केल हरे या, टूट गे हे। हाँ। हाँ बेटा, टूट गे हे। टूट गे हे, नमन भैया टोर दे हे। चल मोर सिलन दे अब। संगवारी हो, अभी हो गए हे दोपहर के समय, मतलब लगभग बज गए 4, है ना, शाम के 4 बज गए हवय। और मैं ह गे रहे हूँ स्वर पाटन, स्वर पाटन स्टूडियो में एक गाना की रिकॉर्डिंग करे, एक गाना की रिकॉर्डिंग करे के बाद अभी देख सकत हो, ये ब्लाउज सिलत हों, एक ठन सिल रहे हों संगवारी हो, ये देखो एकदम सिंपल सिंपल सिलत हों ना, ज़्यादा डिजाइन नहीं डालत हों, काबर कि ना मोला डिजाइन वाला ब्लाउज ज़्यादा अच्छा नहीं लगे अपन आप में पहने बर। दूसरा मन पहनथे तो अच्छा दिखथे, लेकिन अपन आप मन अउ संगे संग म डिजाइन डालबे ना तो बहुत समय भी खपत होथे, ओमन अपन पास समय बहुत कम हवे। तो बस अभी सिंपल ही सिंपल बस सिलत हों संगवारी हो। देखो एक ठन ला ना आज सिले हों अउ एक ठन हा शाम तक सिला जाही। तो दिन में मैं हा दो ब्लाउज, कल भी दो ब्लाउज सिले रहे हों, आज भी दो ब्लाउज। तो चलो संगवारी हो, अभी ये दे दिखा मैं थोड़ा सा, थोड़ा सा बना लूँ। अउ हर ब्लाउज में ना अइसने च हे, देखो अइसने च हे। ये पीछे खड़े संगवारी हो, जितना भी ब्लाउज हे ना, सब साड़ी में अइसने अइसने च नेक हवे। अउ एमे अइसे होथे कि अपन से नहीं डाल सकस, है ना, जइसने च हे वइसने च। पीछे डहन के पल्ला ला बनात हंव संगवारी हो, ये देख सकत हो, है ना। एला ऐसे पलटाहूँ। मैं पाइपिंग वाला बहुत कम बनात हंव, पाइपिंग काबर कि सब्बो ब्लाउज के नेक अइसने हे, त एला ना पलटात हंव तभे बनत हे, है ना। पाइपिंग भी डाल सकत हंव, लेकिन पाइपिंग नहीं डालत हंव, सब में इसने पलटाए वाला ही डालत हंव। संगवारी हो, आज हरे संडे, रविवार, त हमर गांव में होथे बाजार, अउ अब्बड़ दिन बाद मैं हा बाजार जात हंव, अउ संग म गुनगुन घलो जात, काबर कि हर रोज माच ह जावय, लेकिन आज मैं हा बड़ दिन बाद बाजार जात हंव। सुरते चल जाबे का बाजार? चलिया, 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 संगवारी खोजते रहे हमें, हाँ, मिल गे संगवारी। हैं? चलो, संगवारी मिल गे मोला। अब का का लाहूँ बता? अदरक, मिर्चा, धनिया नी लाना हे। अउ का लाहूँ? साग वाग, का साग लाहूँ? का साग लाबो बता? का लूहूँ बेटी तोर बर? बानू भजिया। हाव, हाव संगवारी हो, बानू भजिया, हाव। अउ तोर बर गुन नमो? तोर बर तो कुछु नी लेंव, ते खाते रथस। का लूहूँ? पैसा भी नी बाचे ना, 200 धरे, 200 नी बाचे कुछु। चल गुनगुन, रेंगत जाबे, ठीक हे? हाँ। का लाना हे? आलू। आलू लाना हे, अदरक लाना हे, प्याज भाजी लाना हे। नहीं, प्याज भाजी नहीं लाना हे, प्याज भाजी घर में हे। अमारी भाजी भी नहीं लाना हे, अमारी भाजी भी घर में हे। करेला ला लेना हे, एकाकन मिलही त। अउ का लाना हे? अउ हो गे। तो संगवारी हो, हमन आ गेन, देखो बाजार में। बाजार में आए के बाद कुछ नजारा अइसे हे। अउ ए हा लेवत हे भाजी। का भाजी हरे या? अमारी भाजी कतना कथे या? कतना कथे या? 20 रुपया भाग या? 20 रुपया। भाग? भाग लो, 10 रुपया भाग। त 10-20 के कइसे लेथन? 20 के दू भाग। अच्छा, 20 के दू भाग लगे। सगा एक एक के। अच्छा, हाँ, वो दो भैया। आओ, बताओ। 10 रुपया मात्र, 10 रुपये। ये देखो संगवारी हो, नजारा कुछ अइसे हे, बाजार के नजारा हे। संगवारी हो, देखो, एक बोहार भाजी हे, आप मन ओ दिन पूछत रहे हो ना, कतना हरे कहिके, बोहार भाजी 50 रुपया पाव हे। नया? 50 रुपया पाव। 200 रुपया किलो। गोभी 20 रुपया किलो, गोभी 20 रुपया किलो। टमाटर ला लो। ओकर बना खाओ, दू साग हो जाही। 50 के, है नहीं? अउ का लेवव या? भांटा त मोला लेना च नहीं हे। ये दे, ये दे। एकर के टमाटर अच्छा लाल लाल दिखत हे। एकर के 5 रुपया किलो, 5। 5 रुपया? बंगालन। सही, 5 रुपया किलो? 5 रुपया किलो? ये दे। अब गुनगुन घलो, का खाबे गुनगुन, बता। आई? क्या खाएगी? एकर भांटा हे, लेकिन मैं नहीं लेवंव भांटा वांटा। ये दे। नानी ओ नानी, नानी रे गुनगुन, जय कना। संगवारी हो, देखो, एमन मस्त चना बूट बेचत हे। के रुपया भाग लगात हो? 10 रुपया जूरी लगात हो का? आई? पानी पियास हे, पानी दे रे, पानी दे बाबू। रुक, पियात हंव। ओ के रुपया हरे? 5, अउ ये हे 10। अच्छा, ए दे, ए भैया कतना देथस भैया टमाटर ला बता? 10 रुपया किलो, 10 रुपया किलो कथे या बेचारा, त हमन हा ग्राहक बिचका दू। 5 में लूहू, अच्छा। मोर धन्यवाद भैया। हाँ, मोला इनाम दे दो भैया।